बैग ला दे तो। काला दे? बैग ला दे ना, वो शूटिंग में जाना है यार। धर तो बैग ला, धर। साले, कौन सा काम धाम में जात हो, आय, तो सोच भाई, रांध के गढ़ के दे में तो का होथे, कोन जानी? कैसे गुस्सा गुस्सा बात करथस बे? बारंबार कहा तो शूटिंग में मत जा, मत जा कहीं। बस, अपन कला ल देखाय जात रे पगली। बड़ा कला देखा, देखा तो कितना बड़का कला देखा। ते चुपचाप रहे कर, मोर से बकर इकला मत रहे कर, बता देहूँ ना, मैं जात हूँ। जा, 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 जा। ते आप हंस एक दिन कुछ भी देखा मैं, तब तोला बतात हूँ। जी, सुन त, इती आ। का हो गे? ए बैग ला धर। का बैग? धर, धर ना। ए, सुन, एती, एती आ ना, एती आ ना। हाँ? एती आ, एती आ। का हो गे? लगा, लगा, भीड़ भाड़ में वो इहिम चले गिस होही गा, त ए टीका लग गे। भगवान, ए, उल्टी दिखी, हाँ, ये कैसे खाली है, ये कैसे खाली? अरे, ये ला मैं मेट देहूँ ना गा। मस्त सब पता हो गयो तो का चक्कर चला तेरा। अब जानो कुछ तो काला है, मेरे पक्का यकीन हो गया, यकीन हो गया, यकीन हो गया। तोर साले भरमा भूत के कारण नहीं। अरे, 10 आदमी में मान सम्मान होत हे, रंग गुलाल उलाल चलत रहिसे, त टीका लग गे हाथ में। त गाले में लगी वो। ते साले कुछ भी कर यार, मोर दिमाग ला खराब मत कर। ई डौका मोर जीना हराम करत हे, कलाकारी, कलाकारी कहिके जाथे। एको टूरी के चक्कर में कब यकीन हो गे भगवान, मैं का बताओं, अब सरपंच ला बुलाए ला पड़ी, तइसे लागत हे, अब मैं जा सरपंच ला बुलाना। सरपंच कति मिलही ते सरपंच घर तो जाबेच करहाँ, ए डौका ल तो बताबेच करे, एखर मजा ला। अरे, वो न गड्ढा हो गया, पानी अच्छा एकाएक जोरदार गिर गे, ओला पटवाना रहिसे, अउ तालाब उलाब के भी मुही खुले, तेला बंधाना रहिसे, का बुता ल कराया जाएगा, समझ में नहीं आते। कहाँ जाते सरपंच साहब? वो एक ठो काम रहिसे, तेला जोंगे जात रहे पंच ला। एक ठो काम भी तो मांगते। का काम रहिसे? अरे ना, जो हमर घर के यहाँ है ना, हाँ। हमर घर के, हाँ। वो कलाकारी में जाथे। हाँ, हाँ। लेकिन मोला अच्छा नहीं लगत हो। त ये रोड वोड में मत गोठिया, घर में चल, उहू रही ना, ढोल ढोल हा, हाँ। अउ तहूँ रहिबे, त दोनों का हमन वो बात ल करब। चल, तोर चला, घरे में। चलावा। रानी, रानी, आई, चिपक ना, मोर सन चिपक ना। ने, मोर गला ल धर, गला ल धर। पोटार ना, मोर पोटार ना। दुनों हाथ में पोटार। पूरे चमचम में पोटार ना, मोला पोटार कहिथों ते। रानी, चिपक ना। गला में चिपक ना वो। मुंह पर मुंह टेका। चला, सब धोती बैठा तुमन आप मन, हाँ? चला, ऊपर बैठ के, हाँ? हाँ? ए, ए जी। अबे, उठ, उठ। अबे, सोन दे ना यार, जागरण हो यार। जागरण फागरण मानो गई ते, चल उठ। काबर चिल्ला उठा देस यार? चला थोकन। हैं? चल ना थोकन घर में अंदर। अरे, काबर बुलाथस यार, साले नींद में भी नहीं पड़न देस। चल तो। ए, नमस्कार सरपंच साहब। सब बढ़िया सरपंच जी? अउ रोड गली तालाब उलाब? सब, सब बिल्कुल। अभी तो पानी जोरदार गिरे, गड्ढा हो गए सब। कैसे ढंग के आना है आप मन के? मोर भाई ऐसे गा। हाँ, हाँ। तोर यहाँ के, तोर पत्नी ह गई से मोर घर में। हाँ। के मोर यहाँ के हा शूटिंग के आड़ में दुनिया भर के लन फन करत हे सरपंच, चल मोर घर के नियाय ला कर दे। ये सही बात है। ए हाँ, मैं बोलत हे, सही बात है। का चीज सही बात है बे? तो चिल्ला मत शांति से बोला, शांति से। महूँ आए, मोरो कदर करिहा। नहीं, नहीं, कैसे उल्टा सीधा बात करता? जब वो बाहर से आथे, कपड़ा देथे काचे बर, मैं काचथंव। टिकली चटके रहिथे। हाँ। टिकली चटके, फुंदरी चटके, दुनिया भर के वो महिला के सामान मन आ चटके रहिथे। हाँ, तो ठीक है, चटके रहिथे, तो ये बात काय बोलत हे ना गा? मेन चीज, मैं शूटिंग में जात हूँ। हाँ। अब शूटिंग में तो एक अकेला नहीं रहूँ। हाँ। हीरो, हीरोइन, एक सब आई जे दुनिया भर के 40-50 आदमी रहिथे। हाँ, हाँ, हाँ। कभी ओकर सीन लगथे, कभी ओकर सीन लगथे। हाँ। जेकर जेकर सीन लगथे, त रोल बात करथन जी। हाँ। त भीड़ भाड़ में, हैं, कभी टिकली च कपड़ा में लपका चिपक जाथे, कभी फुंदरी चिपक जाथे, कभी रंग गुलाल खेलत खेलत गला में, मस्तक में, माथा में लग जाथे। त मोर ऊपर ये भरमा भूत करथे सरपंच जी, आप ही मन बताओ ये सब। कैसे चटकही ये बता। ये जो कलाकारी है, एक ऐसा पवित्र चीज है। कलाकारी मा आदिम जमाना से पूरा सृष्टि टिके है और एक कलाकारी ऊपर शक करना यानी कि स्वयं ला अपन ला नरक में डालना। तैं एक महिला है, हैं? तोर में सुंदरता के कमी है का? नहीं है ना? तो तैं अपन आप में सक्षम है, तो एकर ऊपर लांछन मत लगा। एक चीज, अउ दूसरा चीज बतात हूँ, डोलडोल ला पूरा छत्तीसगढ़ मान सम्मान देथे। मैं खुद फिदा हूँ एकर ऊपर, डोलडोल के ऊपर। सुन ना। सुनत हूँ। समझे ना? डोलडोल हा वो कलाकार है कि आदमी हा एक झलक देखे बर खाना पीना छोड़ के दौड़थे। हैं? जैसे मैं सरपंच हूँ, तभे तो घर में आए ना, सब बुलवा नहीं लेते। पावर है मोर पास, ला बुला के ला डोलडोल ला। लेकिन कहाँ कहे, मैं तोर घर में खुद आया हूँ, काबर के डोलडोल के ओतेक सम्मान है, और सम्मान के कदर तहूँ कर। कला ला हीन भावना से देखे नहीं जाए। कला एक ऐसा चीज है, तैं हर ये शक करत हस ना, शक ला छोड़ के अपन मन ला ऐसे मढ़ा, तैं स्वयं मन ला मढ़ाबे ना, तो समझ ले तोला कोई न्याय ढूंढवाए और न्याय करवाए की कोई जरूरत नहीं पड़े। तोर दिमाग में खुद न्याय आ जाही। अब आज तैं भरमभूत करबे, तो तोर बाल बच्चा नहीं करही, तोर बाल बच्चा नहीं तकलीफ पाही ना। रोज झगड़ा लड़ाई, झाड़ भरमा बुते ते जाथस कार्यक्रम में, हैं? एला रखे हस, ओला रखे हस। अब कलाकार आदमी जी, नहीं, नहीं, ये गलत है। सरपंच जी, हैं? 10 झन के फोन आत रहिथे। फेर तोर में कमीच नहीं है। हैं? कॉमेडी में हर चैनल में तो छाए है पूरा। तो बस शंका समाधान में मरत हे। समझा दे सब। कला करे आत हे, में सिर्फ एकन कलाकारी करथे, एकन इश्क थोड़े लड़ाथे वो। तैं अइसना सपना छोड़। का पता? नहीं, बिल्कुल तैं मन ला मढ़ा और एकन जीवन ला बराबर बिता। ऐसे का? हाँ। और रही नहीं रही तो बता दे भाई। रही अब। ये तलाक वलाक के बात करते सरपंच जी, रुआसी आ जाते। नहीं, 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 हो ही नहीं सके अब। मोर समझाए ले नहीं मानी तो समझ बेकार है बात। तो हैं? समझा दे बारंबार। तैं बढ़िया शांति से रहिबे ना? हाँ। हाँ, वो दे। अब कोई लफड़ा नहीं हुआ है। अब कोई केस, अब शंका समाधान? कुछ नहीं हुआ है, कुछ नहीं हुआ है। और कलाकारी के सदा सम्मान करही और सब पब्लिक मन ला भी कहत हूँ हाथ जोड़ के, कला के कोई शक मत करिहा। आज तुमन, आप मन ह मोर आँखी खोल दिया सरपंच साहब। अब आज के बाद अइसना शक उक नहीं कर सकंव मैं। हाँ, मैं उतना दिन ले मैं शक करत रहे, लेकिन आप मन मोला समझा के बहुत बड़ उपकार कर दिया, ओकर धन्यवाद। कम से कम समझे तो मोर बात ला। हाँ। मैं सैकड़ों ला समझाए हूँ, इसने किसी प्रकार के कोई घर झन टूटे कहिके। हाँ, चल ठीक है, तो अब बढ़िया रहिबे तैं, हाँ। सरपंच जी, हाँ। थोड़ा चाय वाय पी के जाते हो। चाय पी लेता। लेवा ना, ठीक है, हाँ, चला कोई। चाय बनाओ जी। हाँ। हाँ। ओ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। कला एक ऐसी चीज है, कलाकारी करना एक ऐसी चीज है, जी हाँ, सरस्वती माता के देन। ओमे आप मन ह भरमाभूत करहू, एक सवई जेड लगा के झगड़ा लड़ाई करहू, आय, ये कैसे हमर देश ह ये चलही, एला आप ही मन बचाए रखहू संगवारी हो। तो कला के पीछे और कला के प्रति मन में खोट ना भर के हम आप ला खुशी दे जाथन, मनोरंजन दे जाथन, क्योंकि कोई गलत करे नहीं जान, एला सदा मनोरंजन के ही तौर में देखिया और कोई गलत शक के तौर में झन देखिया। जय जोहार। जय, हाँ, ये हमर कॉमेडी के मा जो चैनल में हमन काम करत हन, सीडी कॉमेडी निहाल मा, एला अच्छा सब्सक्राइब करिहा, अच्छा सा देखिया और ये चैनल आगे बढ़ाए के सदा खुशी करिहा। जय छत्तीसगढ़।